ये गीत बा हमार सुनी। आदमी के जीवन में कौन कौन काम ना करे के चाहिए, यही गीत बा। एक बाद मनोरंजन हुई। वही मतलब तनी कूदत रहो। आदमी के विनोद भैया, आदमी के जिंदगी में कौन कौन काम ना करे के चाहिए, दो चार गो प्रमाण बताओ तनी, गौर से सुने। कहने लागत रे तन ध्यान दी कि जाओ न गीत में प्रभु के, जाओ न गीत में प्रभु के नाम नबा, गीत गावे के ना चाहिए। भाई जब गीत में प्रभु के नाम नबा, गीत गावे के ना चाहिए। पंडित जी बाबा, जौन गीत में प्रभु के नाम नबा, गीत गावे के ना चाही। जौन बात में ज्ञान के बात नबा, जौन बात में ज्ञान के बात नबा, उ बात बतियावे के ना चाहिए। बात में ज्ञान के बात न बाबू, बात बतियावे के ना चाहिए। जौना बात में ज्ञान के बात न बा, बात बतियावे के ना चाहिए। माई जमन जन्म दिहली, जन्म हतारी 9 महीना दिन है पेट का हो काई है ऑर्केस्ट्रा काई अरे दादा तक मत हनाटा हो गए। जन्माई 9 महीना दिन है पेट में ढोली। माई जवन जन्म दिहली, उनका के सतावे के ना चाहिए। माई जवनी जन्म दिहली, उनका के सतावे के ना चाहिए। बेटी केतनो दुलारी होखे, ओके घर घर घुमावे के ना चाहिए। बेटी केतनो दुलारी बाबू के छूटा घुमावे के ना चाहिए। बेटी केतनो दुलारी होखे, ओके छूटा घुमावे के ना चाहिए। और का न करे के चाहिए। भाई केतनो दुश्मन होखे, भाई केतनो दुश्मन होखे, कोनो राज छुपावे के ना चाहिए। भाई केतनो दुश्मन होखे, कोनो राज छुपावे के ना चाहिए। और 2 लाइन सुनी। भाई केतनो दुश्मन होखे, कोनो राज छुपावे के ना चाहिए। लेकिन जानते नहीं पंडित जी, ये घड़ी के भाई कैसन बड़े, ये घड़ी के भाई दुनिया में पूरा संसार में बबू है भाई एक एक भैले। नाम सुनी, धरती पर भाई एक एक भैले। भरत जी बेटा एक एक भैले, श्रवण कुमार।
मित्र एके गो भइले सुदामा जी। तो एक घड़ी के भाई कैसन बड़े, एगो भाई के बेटी के बरात शाम के आवेला बानू, तो एगो भैया सब रही उठ के चापा कल के हंडिल खोल के आ घर में धो देता। उकाए खाती बराती पानी पी लिया सो। वो भाई केतनो दुश्मन होखे कोनो राज छुपावे के ना चाही। धनी दौलत केतनो बढ़ जाए, धनी दौलत केतनो बढ़ जाए, बाकी हम मन के बढ़ावे के ना चाहिए। धनी दौलत केतनो बढ़ जाए, लेकिन मन के बढ़ावे के ना चाहिए। और अंतिम लाइन सुनी, हेतना आदमी में जेकर बियाह हो गई लोग है, जेकर बियाह हो गई लोग है उहो सुनी, आ जेकर बियाह नहीं के भइल उहो सुनी, आ जेकर ए साल बियाह होखे वाला होके ए साल उ तनी अभी ठीक से सुनी। सुनी कौन बात हो, फिर भेटाई ना, ये विनोद बाबू के कृपा हो। मर्द में मेहरारू में, मर्द में मेहरारू में जीवन में कहियो झगड़ा झंझट ना हुई। सुनी कौन बात हो, एकरा के ध्यान से रख। मर्द मेहरारू में जीवन में कहियो झंझटे ना हुई। सुनी कौन बात हो, तुम ठीक से सुन ली हो। नारी केतनो प्यारी होखे, नारी केतनो प्यारी होखे, सब बात बतावे के ना चाहिए। नारी केतनो प्यारी होखे, हर बात बतावे। अब एकरा के समझ ली कि नारी केतनो प्यारी होखे, हर बात बतावे के ना चाहिए। तब मेहरारू से ना कहल जाई तो केकरा से कहल जाई। लेकिन कौन बात, हर एक आदमी के दिल में एक आध गो बात जरूर बा, चाहे वो जौना प्रकार के बात होखे। मेहरारू से कह दे तो कुछ न कुछ हल्ला हो जाई, बाकी सब बात कहे के बा। चाहे मान ली भट्ठी में चल गए, घुस गए, दारू पी ले, नाशा हो गया, आए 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 आए। नारी कितनो प्यारी हो कि हर बात बतावे के ना चाहिए। वाह, नारी कितनो प्यारी होखे, हर बात बतावे के ना चाहिए। सुख नंदन के अभिनंदन बा, सुख नंदन के अभिनंदन बा, जदुनंदन भुलावे के ना चाहिए।